जी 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 वो बड़ी सुंदर आर्टिस्ट है। बहुत बहुत धन्यवाद। लेकिन आज बड़ी ही अच्छा लगा था कि पहले का डुएट होता, धीरे धीरे माहौल गरम है, बड़ी सुंदर सुंदर गाना सुनने को मिले। और डुएट हम निकल एल्बमों करे रेंज अच्छा बा, आइटम सॉन्ग जरूर गवाई हम कैमरा के सामने बोलते। एगो लगन में जो गाना बा हाई रेंज के गाना। अच्छा एगो बात हम कह देते भैया, कैलेंडर भैया, एगो बात आज मंच के माध्यम से देखी, हमार जो सोच बना ये तो माहौल बा के आदमी गावत दीपक जी, हमार सोच बहुत दूसर वाला बा। अगर हमरा के हमारे अपने घर में खुद का स्टूडियो है, मैं चाहूँ तो रोज नया नया चीज रिकॉर्ड कर सकती हूँ आपके आशीर्वाद से, पब्लिक के आशीर्वाद से। लेकिन हमार सोच बा शारदा सिन्हा जी वाली, भरत शर्मा जी वाली, वो सब हमार सोच बा। तो तनी मनी जब माहौल बने लगे तनी मनी गा देला, लेकिन अगर हमरा के एल्बम गाओगे तो जौन दिन चाहब एल्बम गाई। हमारा कहे का मतलब है कि राउर जवन टोन बा न, टोन के राउर जवन टोन बा बहुत सुंदर बा। जैसे कि कोनो गाना साफे सुथरा गावे, ऐसो कोनो हम नहीं गलत करवा उहे कुली गाई। लेकिन एगो बात जानी, जवन बाउर बा उ लगाउर बा, जवन बाउर बा उ लगाउर बा, जवन फिट बा उ हिट बा, जवन हिट बा तो मार्केट में चीट बा। बतिया सही बा, लेकिन एगो बात हम कहब रहुआ से जी बोली कि रहे हाई जितना हमार पुरान गार्जियन लोग बैठल बा, इनका आज भी गायकी में देखल जाओ तो आज जब गावल जाला कौन सा भैया बोली मत आज मुंह खोली पिया सिवान से आज भी कर जोड़ा बा ना बा कि पिया सिवान से अरे अनहार भइले आई देवर तनी देहिया डाली दर जाई देवर तनी देहिया डाली दर जाई पिया सिवान से पिया सिवान से अनहार भइले आई देवर तनी देहिया डाली दर जाई देवर तनी देहिया और दीपक जी सुनी, ये भरत हमार बात पहले सुन ली, पुरान चीज में ये भरत शर्मा जी के अंदाज में हमरो सुनी नहीं सुनब रौरो सुनो, लेकिन शारदा सिन्हा जी वाला अंदाज सुनी तो हमरो सुन ली तो बोले कहे तो से सजना कहे तो से सजना ये तोहरी सजनिया पग पग लिए जाऊं तोहरी बनैया में पग पग लिए जाऊं तोहरी बनैया रुका यार गाय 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 काय फंसा तारू यार तू हमरे में बैठ। तहरे से फंसे में निमन लगता उनका के लेकिन हमारा जानता नहीं सब ठीक बा। बिल्कुल बिल्कुल अपन अपन सोच अपन अपन कि सारा बुझाए लागो जी जी हम वो घोड़ा है कि जोड़ा कोनो दिल वही अंदाज में नहीं, ई ना जे मेजर के गाना बता माइनर में गावे नहीं। अरे माइनर ही है, कहाँ से मेजर हो गई बा हम नहीं ठीक कह हमर कहे का मतलब बा ये माइनर के ही गाना हम मेजर के नहीं बा मैं का हो बतिया गाई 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 रो गाई हमर बतिया के सुनी कैसे जाओ ना अंदाज में रो गाना उठाए हुए में दिया मेजर में गाए तो मेजर में गाए, माइनर में गाए तो माइनर में गाए। इस हम कनी के सुनी ना हां सुनाई कि सारा बुझाए लागो ई रे अरे दिया के जोरा में अरे सारा बुझाए लागो हर दिया के जोरा में तो बड़ा नीक लागे पलनुआ के कोरा में बड़ा नीक लागे पलनुआ लेकिन तहरे अंदाज में ना भैया ये नहीं अंदाज में
लाचार तुम